जयकारा शेरावाली दा बोल साचे पर शराबी हुया फुल शराब पी करे वनी करे बेड़ीअ में वेठा भई जल्दी हाणे हुन पासे हलणो आहे वीचारा सॼी रात छा चइबो हिनखे लकड़ी चप्पू हलाइनि पिया सॼी रात सुबुह जो जॾहिं होश में आया त उते जो उते ई बीठा हुया छो उते जो उते ई बीठा हुया चप्पू हलायो सॼी रात हलायो हा छो त पहिरीं छा हुई बदल हुई जीअं हाणे पाण सभई बदल वेठा आहियूं उथूं ई न वेठा उते जो उते ई वेठा आहियूं जेसिताईं उथंदासीं न जेसिताईं उहो रस्सी न खोलंदासीं तेसिताईं अॻिते न वधंदासीं हा सभई नचो भले उते ई सर्कल ठाहे करे नचो हुन पासे अगरि हिन पासे जॻह कान्हे त उते हिकु सर्कल ठाहे एटलीस्ट हिकु भॼन ते नचो त लॻे तव्हांखे भई सत्संग ते आयासीं ऐं बाबा जो सत्संग त ईअं ई हूंदो आहे कथाऊं बि हूंदियूं आहिनि पर जोश वारा भॼन हूंदा आहिनि जीअं सभई नचनि बाबा खे इहो ई सत्संग वणंदो आहे शोर शराबे वारो बोल गोदरी वारे घनश्याम।